अपनी तो बेइज्जती करवाई ए करवाई, गेल हम भी धाप लिए इसमें। के बेइज्जती होती? के? तन्ने तो बातें बहुत जब के नू कहन लाग रे, गाड़ी तैयार खड़ी से, म्हारी तो गाड़ी तैयार खड़ी से, या के बळद बग्गी। डट जा स्याणी। थारे तै पहला कहूँ थी, अपनी गाड़ी में चाल पड़ेंगे, पर ना। आए माँ, कोडाने के गाम में खड़े कर राखे हैं। जब कहन लागी थी, बरात आवे, बरात आवे, और तेरी बरात इब ती ना आई। आए बेटी, कहवे तो थे, चाल पड़े, आवां हां, इब बेरा नी कड़े अटक गे राह में। ओ, आगे। हे माँ, यो के? के? जाए लाडो तेरे ढूंढूड़े आए, ये तू लुक जाए लाडो तेरे ढूंढूड़े आए। ये मैं क्यूकर लुक मेरे दादा ने। हाय, यो के करया है तेरे बाबू ने? जद्दे मन्ने इब बेरा पट्या, यो गाम राम नै अर भाईचारा नै बुलावे कोनी था। माँ, मन्ने न्यू तो बेरा था, बाबू नफरत करे है, पर न्यू ना बेरा था, इतनी नफरत करे है। तेरे ताऊ ने बुलाए, तू लुक जाए लाडो, तेरे ढूंढूड़े आए, तू लुक जाए लाडो, तेरे ढूंढूड़े आए। ए भाई, उतर ले, आ जाओ नीचे। चलो भाई। ढोलकी उतार ली अपनी। ले भाई, मन्ने तारो, कदे पड़ जा। लुगाई मन्ने थुक ए मालिक। कहेंगी, आपकी जाम्योड़ी बेटी कोनी। बजा। हाँ, चल। जाए ते। क्या तो ले भी फिर ना बजा ले। लुक जाए लाडो तेरे ढूंढूड़े आए। ये मैं क्यूकर लुक जा, मेरे पापा ने बुलाए लाडो तेरे ढूंढूड़े आए। ये मैं क्यूकर लुक जा, मैं क्यूकर लुक जा, मेरे पापा ने बुलाए। जी घणी वार कर दी है, और कितनी गर्मी हो रही है। के करां जी, ये रोड सै ना फुट्टे पड़े सै, और फिर म्हारा बळद चालै घणा स्पीड पे सै, तो अबड़ खाबड़ में थोड़ा ब्रेक ले ले था यो। ब्रेक करे घणे इस गाम में तो, और इतने तो रोड अपना पावे। सारा रोड टूटा पड़्या सै। कोई ना, चलो। बन जाएगा। चलो, चलो। आ जाओ। हाँ जी, थारी बेटी का ब्याह सै, कुणबा, परिवार, रिश्तेदार, कोई भी ना आ रहा, के बात है? देखो जी, कुणबा और सगार आजकल कौन किसका है, खा जाएंगे और बाहर जाके बात बनाओगे। म्हारे तो इसका पापा का यो कहना है कि जो कुछ देना है ना, आपकी छोरी ने दे दो। फिर इसका पापा भी कोनी दिखता जी आड़े तो किते। वो जी भीतर काम काज में उलझ रहे ना, काम घणा है ना आज। तो न्यू कहा करें, माँ बाप तो धोरे बैठा करे, फेरा का टाइम। कन्यादान भी तो करेंगे। बस जी, पहले ये बाबू बेटी धोरे बैठे बतलाण लाग रहे थे, तामे आए हो और वो उन और रिश्तेदारां धोरे गया है। और जी, वो भी आधी जिम्मेदारी तो म्हारे ते सौंप राखी। हाँ। तो जिम्मेदारी तो थारे ते सौंप दी, फिर कन्यादान खातर तो वे बैठेंगे ना आड़े। बस आज बाप है ना, न्यू जी दुखी सा हो रहा, जणू आज छोरी बिक जाएगी। चलो ले, बेटी बिदा करया करे जी, माँ बापां का हो जाया करे। हाँ। कोई ना, करो शुरू। काम तो न्यू चलता रहेगा जी, मुहूर्त लिकड़या जा है, बुला लो कन्यादान खातर। हाँ जी, बुला के ल्या। पुष्पा, के जरूरत थी? मन्ने क्यां तै छोड़ के चली गई तू? आप तो स्वर्ग में जा बैठी, आड़े नरक में छोड़ दिया। आड़े किसके सहारे जीण लाग रहा सूं, मन्ने न्यू नहीं बेरा। के मेरे जीवन का मकसद सै, मन्ने न्यू नहीं बेरा। किसकी खातर कमाण लाग रहा हूँ, मन्ने न्यू नहीं बेरा। कै तो मन्ने अपनी गेल ले जाती, अर कै मेरी गेल रहती। किमे तो सोचे बैरण मेरे बारे में, किमे तो सोचे। ले, आड़े बैठे आपे आप बतलाण लाग रहा है, ओड़ै पंडित जी बुलाण लाग रहा, लड़की का बाबू ने बुलाओ। तो मैं के करूं? मन में कितना तू के करे, कन्यादान कर दे उसका। मैं कोन्या करता कन्यादान, के करूंगा मैं? जाके खर्चा कर सकूं हूं, मन्ने वो दिया कर, और पैसे चाहिए हो तो वा बता दे, लेकिन मैं कोन्या जाऊं रे। मेरी बात सुन, ये गांव आले सारे बुराई मन्ने देंगे, न्यू सोचेंगे इसकी आपकी छोरी कोनी, ज्यांतै इसा इसा बुहार कर रहे हैं। भाई मन्ने नहीं बेरा कौन कह है, किसने कह है अर के कह है, लेकिन मैं कोन्या जा। मैं शक्ल देख के भी राजी कोन्या, मैं उस छोरी का कन्यादान क्यूकर अपने हाथां तै कर सकूं हूँ? तन्ने जो करणा हो तू कर ले, न्यू सोच के कर दिए कन्यादान उसका, अक बाप मर रहा है उसका। जब कन्यादान ए नहीं करना था तो तन्ने क्यां नै पाली थी? तू जामदी कै घेटी में गूठा दे देंदा, सारा टंटा ए खत्म था। मैं क्यों अपने हाथां तै पाप करूं? वा तो सै निरभाग, अभागी किते की। अपने हाथां तै मैं क्यों खोटा कर्म करूं? मन्ने तो यो गाम राम देखे, समाज देखे है, रिश्तेदार के कहेंगे? मन्ने उस बात तै बचते या पढ़ा दी, लिखा दी, पाल पोस दी, ओड़ जोड़ कर दी, ब्याह में खर्चा ला दिया। सब के मन्ने अपनी जात और अपनी इज्जत बचावण खातर करया, नहीं तो मेरा कोई मोह कोना सै इस निरभाग में। मोह ना है ना, आज भी इस समाज खातर, इस कुणबा खातर, ओड़ै बाट देखण लाग रे, आज, आज और तेरी इज्जत बचा ले, फिर आपां इसका मुंह माथा ही कोन देख। क्या खातर है? क्यों? अरे मेरा रिश्ता है के सै इसकी गेल्या? अरे जिसके कारण इसका वजूद सै, इसका अस्तित्व सै दुनिया में, या उसे नै खागी, अपनी माँ नै भी खागी जो छोरी, वा छोरी किसकी हो सके सै? इस घर में ओले लाग लिए थे जिस दिन या पैदा हुई थी। तेरे कहे तै रिश्ता खत्म कोनी होंदा, बाप सै अर बाप रहेगा, मरद्यां दम लग। आगी समझ में? हाँ, मैं माँ कोनी हो सकदी, मैं मौसी हूँ, मौसी रहूंगी। खड़्या हो ले, चाल, सारे बाट देखें। तो बाट देखे हैं तो देखे जांगे, मन्ने के जरूरत है उड़ै जाण की। अरे मन में जो बात आई, मन में जो काम आया, वो काम करण में फायदा होया रे, उसे काम करण में भलाई होया करे, लेकिन ना मेरे हाथ अर ना मेरा मन। माणस मन्ने क्यों नीची दिखवावे है? इतने रिश्तेदार, इतने गाम के कट्ठे हो रहे हैं, कोई न कोई मेरे में खोट काढेंगे, कह देंगे या मौसी है, उस बाप तै कन्यादान कोनी करवाण देंदी। तो तेरे में खोट क्यों काढे? मेरे में खोट कढवा दे जाके उड़ै, कह दे कोन्या हांडता वो, घटिया सै, निरभाग सै, कोन्या चाहता यो काम करना। जाके मैं कह दे, मन्ने बुरा बणा दे, मैं बुराई संग रह लूंगा, लेकिन मैं कोन्या जाऊं। अर मेरा मन जिस काम करण नै नहीं मानता ना, मेरे हाथ उस काम नै कर क्यूकर देंगे? मैं जाणू हूँ मेरे भीतरले नै। स्याणा, आज आ चाल, हाथ जुड़वा ले, मेरी लिहाज राख दे या। जिस छोरी नै दुनिया की जात बिगाड़न का ठेका ले राख्या हो, वा किसे की लाज नहीं बचाया करती सै। अर मन्ने तो अपनी माँ नै कोन्या राखी, मेरी खातर उसे दिन मरगी थी जिस दिन या अपनी माँ नै खागी थी। मेरी सिर्फ एक औलाद मानू सूं मैं, सिर्फ यो कुलदीप। अर के कर लूंगा मैं उड़ै जाके? मानू तो मैं भी हूँ भाई, अपना एक एक कुलदीप है, फिर यो तो फर्ज निभाणा पड़ेगा, या घर तै तो ठाणी पड़ेगी। अपना कह्या तो अपनी न्यू कोनी भाई, या अपनी कोनी, समाज नै सबनै बेरा है, या तेरी है, तेरी रहेगी। सै मेरी, जाणू सूं, पर अणहुई भी सै, इस बात नै भी जाण ले, जिसके जागी उनका भी नाश करेगी, उनका भी बेड़ा गर्क करेगी। या इतनी निरभाग, काले मुंह वाली, ओले माथे की। 20 साल हो गए ये बात दोहरांदे नै, ये बात दोहरांदे नै, इनका अंत होवेगा? और अंत, मेरी गेल्या अंत होगा, सब क्या है। चल, चल, चल स्याणा, हाथ जुड़ा ले, फिर कर लेंगे अपनी बात। सारे बाट देखां, आइए, खड़े हो ले। चाल, तू के मान्ने सै, मन्ने तो और माड़ा यो मुंह सुथरा कर ले, न्यू कह देंगे लोग, खर्चा लांदे रोवे हैं। खर्चा लाण नै मैं ना रोया करता। देख बेटी, मेरे पै जो सो होया ना, मन्ने तेरा कर दिया। अर किसे बात का उलाहना ना लेइए। अर लुगाई का तो आदमी गहना होया करै है। देख, सुथरी ढाल इसके गेल्या घर बसाइए। माँ। कदे भी उलाहना ना लेइए। बाबू आज भी तो ना बोल्या ना मेरे ते। कम तै कम इस घर तै विदा होऊं थी, आशीर्वाद तो देणा ए सके था। बस जी। बोले 20 साल हो गए बेटी। न्यू ना करो। दाऊं सुथरी ढाल राखूंगी मैं जमा। किसे ढाल की दिक्कत ना आण दूं। अर मेरी भी बेटी है सै, न्यू सोच ल्यो। रो ना बेटी। बस। चलो। और के, इतना बड़ा परिवार भी कोनी। हाँ। जमा न्यू किसे ढाल की शिकायत ना आण द्यूं। अर तम बेफिक्र होके रहियो। बैठ लो, बैठो। अच्छा। पाणी वाला लोटा ले, पाणी का लोटा ले, बस कर लिया। सिलाऊं। ले, पकड़िए एक बार। ले, वो मन्ने पकड़ा। बीच में मैं आ जाऊँ, हैं? बीच में ऊपर होके बैठ जा। ठीक है। बैठ, बैठ, बैठ। वा ताई, बाजण दे दमड़ दमड़। ले। वाह। माँ, बाजण दे तो। अरे, बजावांगे भाई। बहू ले ली सै भाभी ने। अरे, नाचते कूदते चालांगे। हाँ। जमा। जिसा अल्लाह सुक्खा मिले ना, उसे में गुजारा कर लो, कदे उलाहना का काम ना करिए। चला, चल। चलो। चल भाई। बजा। दुल्हन ब्याह के घर नै ल्याई, दुल्हन ब्याह के घर, दुल्हन ब्याह के घर नै आई, दुल्हन ब्याह के घर नै आई, कुणबे नै खुशी मनाई, दुल्हन ब्याह के। बाला, तू इसने ले तो आई। बैठ जा बेटी। पर नू बता, रखेगी कड़े इस ढूंढ में के? क्यों है, म्हारी सारी उम्र लिकड़गी इस ढूंढ में। मैं नाटूं थी, इब्बे छोरे का ब्याह ना करे, पर तेरे भी तकाजा था। आए, एक बात बता मन्ने, थारा घर का ब्योंत भी मन्ने चोखा ही दिख्या, अर घर ने कोई बुला भी कोनी राख्या था। के बात, लुक का ब्याह करया के थारा? ना जी, इसी तो कोई बात नहीं। लुक का ब्याह ना करया, बस कोई बुलाया ही कोनी। तो बुलाया तो जब ना करे, जब छोरी में काण हो। फिर नू बता दे, ऐसा कौन सा कांड कर कै आरी है तू? मैं नू कहूँ, भी बहुत हो लिया, इज्जत करूँ, इसका मतलब नू कोनी, जो मन में आवै बोले जाओगे। इज्जत? इज्जत तो करनी पड़ेगी, नौकर है तू म्हारा, और जो हम कहेंगे ना, वो ही करना पड़ेगा। कदे अपने आप ने घणा दाऊद समझता हो। ये क्यां का दाऊद समझा था? ठीक सै, घर ने बहू आगी, म्हारा चांदना सा हो गया, दो सासू बहू होगी, जी लाग्या रहेगा मेरा भी। अर काम करके छोरा आवैगा, लत्ते लाते धुए मिल जाएंगे, रोटी बनी पा जाएंगी। सही कहवै है। असल में तो नौकर के घर में नौकरानी ए आई है, है ना? अफसोस मानण की तो बात सै कोनी। ठीक है, फिर आगी। अर पर एक बात बताऊं, डटै कोनी, भाजैगी या। ए बेबे। के बात करण लाग रही भाभी तू? खामखा की बात करण लाग रही, भाई समझा ले ने। खड़े खड़े मेरे कान देखण लाग रहा। भाई, तू भी ठाडू ना बोलै। स्याणे, चल अपणा घरां चालांगे। ठीक सै, इनका काम सै, इनका घर सै, बसाओ चाहे उजाड़ो, अपने के मतलब सै? मन्ने तो बोलना था, वो दिया बोल। अर मन में आई होड़ बात नै कदे भी भीतर नहीं राख्या करते। समझाई तो है, बाकी इनकी मर्जी है, बसावै के उजाड़ै। कोनी आवै इनके समझ में, ठोकर लागेगी, धक्का लाओगे। अरे एक काम करिए, शाम पै आ जाइए तड़के। तड़के क्यों आ जा? आधे तै ऊपर दिन तो यो खराब हो लिया, और वो माल कोनी चढ़वाणा के? ये म्हारा भी थोड़ा सा ब्याह का काम सै, छोटे मोटे रिश्तेदार आ रहे कोई, वो तो सुलटाने पड़ेंगे। आज की छुट्टी दे दो। मन्ने तो इस घर में कोई ना दिखता। कौन से रिश्तेदार? ये कीड़े मकोड़े, इन्ने रिश्तेदार बतावै है के? मजदूरी करो म्हारे, अर तनख्वाह देवां हम, तो चुपचाप भेज दिए इसने। 2 घंटे में आ जाइए। भाई देख ले ना, आज की बात में। भाई तन्ने काम करना कोनी करना, वो साफ बता दे मेरे ताई। दूसरा माणस राख लियो फिर मैं। ना भाई, काम तो करना है। मैं नू कहूँ था, आज की तो बात है कि मैं एक दो अरे तो हो लिए फेरे, बहू घरां आ ली, इब के सुन सामने रह गया इसा? किमे रसम रह रही सै, वो पूरी करवा तो ले। 2 घंटे का टाइम देण तो लाग रे, 2 घंटे में हो जाएंगी रस्म में। ठीक सै भाई। आ जाइए, ठीक सै भाई नहीं। चलो। लाडो, देख, वो क्या करे, गरीब आदमी थोड़ा दबवार होया ही करे, दो पीसे आला किमे भी कह दिया करे सै। इन बातां नै तू दिल पै ना लिए। क्यों? हम गरीब जरूर सां बेटी, पर मेरी लाडो नै किसे चीज की दुखी ना होण दूंगी, किसी चीज की भी दिक्कत ना आण दूं। अर मेरी लाडो, मेरा भोला सा बेटा सै, तू इसने ना छोड़ के चली जाइए। हम माँ बेटा दोनों मर जाएंगे लाडो, जिसा रूखा सूखा हम खावांगे ना, तू म्हारे गैल उसा ए खा लिए। इसी बात करो, मैं भला यो घर छोड़ के कित जाऊँ? एक तो बाप का घर होया करे छोरी का, और कै सासरा। बाप का घर तो जिस दिन छोरी विदा हो ना, उस दिन पीछे छूट जावे। बच गया सासरा। मेरे भाग में था वो मन्ने मिल गया, ये तो वो ही अपना के मन्ने जिंदगी काटनी है। आगे भगवान जाने। चिंता ना कर बेटी, और मैं दूध ले आऊँ सूं, वो कचोळा में दूध घाल के नै प्याया करें सासू, वो नेग करूंगी, हैं? और फिर आराम कर लिए तू। तमने कोई दिक्कत हो ना, मेरे ते बता दियो कदे भी, ठीक है? घबराने की जरूरत ना है। अरे भाई भाभी तो ठीक सै, कोई ना, बोल गए नू, अब बुरा ना मानियो उनकी बात का। ठीक है। सुनो के? हाँ, बोल। यो के करण लाग रहे हो? अरे बावली, कै दिन हो लिए पौधा की खुभात होई, पाणी भी कोनी घाल्या, आज पाणी घाल्या है। इन कामां ने निपटाण ने तो रहण दे, जो काम निपटाण के ना वे निपटा ले। क्यों, यो काम काम का कोनी के? छोड़ सब क्या है ना, मेरी बात सुन। शालू का तो कर दिया ब्याह, पर ये जितनी जमीन जायदाद है ना, सारी अपना नाम करवा ले टाइम तै पहले। बावली हो रही है, कती ए दिमाग का पत्ता सटक लिया लाग्गे मन्ने तो। अरे कुण सी 20-30 औलाद सै मेरे बाप के, एक छोरी थी या ब्याह की घाल दी, अर एक छोरा हूँ मैं, कुण सा बंटवारे पड़ेंगे इस घर में? देख, मेरी बात सुन, बेशक शालू दूसरी लुगाई की है, पर कहवावे तो होगी बेटी है। जब वो अपनी बेटी का ही नहीं होया, तो तेरा कित तै हो जागा? फिर वा तो सौतेली थी अर जन्मजात निर्भाग थी। जिस टाइम पे जन्म लिया था ना, पैदा हुई थी, उस्से टाइम पे अपनी माँ ने खा गई थी वा छोरी। अर बाबू ने उस गेल जिब इसा व्यवहार करा। मैं तो उसकी खुद की औलाद हूँ। तन्ने न्यू बेरा बाबू मन्ने कितने लाड प्यार चाव तै राखे। शुरू तै बहुत लाडां तै पाला हूँ मेरे बाप ने मैं। ये तो मना के बहम सै, ये बात तू इब्बे कहवै, डट जा। मैं तो क्यों चाहूँ इस घर में किमे अनहोनी हो, जब हो भी गई ना तो छोरी तो टप ए गई। तेरे ऊपर सारे इल्जाम आवेंगे, और तेरे ऊपर ना आवे तो मेरे ऊपर आ जाएंगे। कह देंगे, या आ रही है बहू बन के ने, इसकी वजह ते होया। तू क्या चाहवे फिर? मन्ने भी घर तै बाहर लिकाड़ दे। ना ना, मैं तो न्यू कोनी चाहूँ, मैं तो न्यू चाहूँ आप ही हंसदे बसदे रही जावां सुथरी ढाल तै इस घर में। न्यू ना रहवां हंसदे बसदे, बाबू ने बात समझा। अक बाबू, तू तो थोड़े से दिनां का है, अर जै काल ने तू मर गया तो या जमीन जायदाद के काम आओगी? उससे पहले ही साइन करवा ले, तो भी वो किमे सोच विचार तो करेगा। सही कहण लाग रही है बात तो। तन्ने भी आज पहली बार दिमाग तै अर ज्ञान की बात करी है। शालू तो ब्याह दी, अर माणस का 1 मिनट का भरोसा कोनी हो, कद मर जा। जै बाबू टपक गया ना, तो या आधी जमीन इस छोरी के जांदे हाणी बार नहीं लागेगी। इसते पहले ले मैं बाबू तै आज बात करूंगा, कह दूंगा, बाबू, सारी जमीन मेरे ही नाम करवा दे। छोरी के नाम तो करावे कोन्या एक तर लागता है, क्योंकि तन्ने बेरा है ना, नफरत कितनी भरी पड़ी है दिल में। और उसका ब्याह भी देख कित करया है। भाई, एक बार तो मन्ने बुरा लग गया, पर मैं के करूँ, अपने चलावेंगे माँ बाबू तो। बस मेरे न्यूए खटक उठ रही है, कदे वो बदल ना जा, और जै वो बदल गया ना, तो देख लिए फिर मैं क्या हाल करूँगी। अरे मैं तो न्यू शुक्र मनाऊं उसकी इस घर तै रांद कट गई। ना बेरा कोनी एक आधा आदमी ने और ले बैठा, इसी होणी थी, जमा कंधी कुआंधी करड़ाई थी वा तो। तू बाबू की तरियां ना बने, ठीक है? जो बाबू कहवे उस्से की बात मान ले है। अच्छा। ये कुछ ना है। धोले बाल हो रहे उसके, गामड़ी में कोनी हो रहे, 60 साल टाट में मार रखे हैं, सारे सुख दुख देख लिए। और जै अपना उम्र का लिहाज तै बताण लाग रहे हैं ना, वो बात गलत कोनी बतावे, एकदम सही बतावे बावली। तो एक बात बताऊं? सही बतावे तो जिसी करेगा ना, उसी भुगतेगा। ठीक, आज ये कही ओड़ी मेरी याद राख लिए। कि मैं भुगतूंगा? तू क्यों भुगतेगा? तेरा बाबू भुगतेगा। जब इसी करनी करेगा तो। इब तो छोरी गेला करी है, कल ने तेरे गेला ना कर दे। मैं पहले ही बताऊं, तन्ने फिर समझाऊं, अपने बाबू तै जाके बात कर ले। ठीक सै, मैं बात कर लूँगा, पर तेरे तै एक बात मैं भी कहूँ हूँ, घणी नेगेटिविटी अपने दिमाग में ना पाले, जो सोचेगी ना वो ही होया करे फिर आखिर में। मैं तो ठीक है सोच रही हूँ, पर जिस हिसाब से तेरा बाबू चाल रहा ना, मन्ने भी उसी हिसाब से चालना पड़ेगा, ना तो वो काबू में ना आवे। सारे काम सही हो जाएंगे। आज जे तूने या बात कही है, मैं जाके बाबू तै बात करूंगा। और चाल के रोटी घाल दे, देख दोपहर हो रही है। ठीक सै। ठीक सै स्याणी, मैं जाऊँ, हैं? पड़े। कबाड़ का टाइम हो रहा है, यो जाना है। और के दुकान पे जाना है, लाल वाली पे। ओहो, रोज का यो काम हो, अंधेरा लिकड़ो हो। ये देख, और रात ने 10 बजे आके बड़ो हो। काम तो करना पड़ेगा ना, काम की लड़ा। एक बात बताओ मन्ने, एक बात पूछूं? पूछ। तम मन्ने न्यू बताओ, तम यो कबाड़ का काम कितने साल तै करो? कम तै कम 14-15 साल हो गए। अच्छा, मतलब छोटे से थे जब तै करो। अर दुकान पे? हो गए 4-5 साल तो। अच्छा, 4-5 साल तक दुकान पे काम करते होगे, जिसमें 12-13 घंटे तो दुकान पे बैठा है। तू कबाड़ भी लिया, कितना कबाड़ लिया हुआ दिन में? कबाड़ तो 15 तै 20 किलो लियाऊँ हूँ। 15-20 किलो रोज का? रोज का। रोज का कबाड़ लेके वो लाला ती दे दे है तू 15-20 किलो, फिर सारे दिन उसकी दुकान में भी काम करे है। फिर एक बात समझ में ना आई ना मेरे, यो एक कमरा है, यो भी टूटा फूटा अर कबाड़ खातर बना रखा है, इसे में फिर रहवां हां। न्यू बता ने मन्ने, जो बालक 13-14 साल तै इतना कर रहा है नौकरी, मतलब दुकान पे न्यारा बैठ रहा है, कबाड़ का न्यारा काम कर रहा है, के उसके धोरे इतने रुपये भी ना जुड़े के कम तै कम अपना रहना तो दो कमरे आदमी ढंग तै बना लेवे। कित के रुपये जुड़े थे? कबाड़ का काम करूँ, दो टाइम की रोटी मिल जाए, और दुकान पर जाऊँ, वो 100-50 रुपये दे दे है। और महंगाई कितनी हो रही है, चाय पत्ती, चीनी, इतने महंगे महंगे सामान आवें घर ने। या कौन सी बात हुई भला? 15-20 किलो कबाड़ द्यो हो रोज कर, इतने सालां तै द्यो हो, दो टाइम की रोटी रोटी तो रे भूखा गरीब आदमी ने कोई नू भी दे दे है, उनकी गिनती थोड़ी होवे है। अर रही दूसरी बात, अगर वो तमने छोड़ के किसे घर परिवार का समझदार माणस ने दुकान पे बैठावेगा, तो एक बात बता ने, 500 तै 700 रुपये किते ना जा रे। अर यो तो कानून भी बण रहा है, अक कोई मजदूर की मजदूरी खावे है ना, तो पीछे तक की अगुवाई करनी पड़े सै उसने। मैं उसने कानून पढ़ाऊंगा ना, या जो नौकरी है ना, या भी कटती जावेगी। ठीक सै, तू कुछ ना मत ना कहिए उसने। तू मन्ने नू बता, जो रोज का बाड़ा दे के आओ, वो लिखित में है कि ना है? सारा लिख रखा है वो तुमने। अच्छा, और जो दुकान पे बैठो हो, वो भी रोज लिखो? वो भी लिख रखा है। साइन करवाओ हो? साइन भी करवा रखे हैं। हाँ, तो एक काम करियो, लाला ने सांझ ने अपने गेल ले आइयो, चा पाणी प्यावांगे घरां। क्यां तै लियाऊं? पहले बेइज्जती करके आया तो कोनी तेरे, दोबारा ल्याके और बेइज्जती करवा ली खुद की। धणी बीर दोनवां ने ले आइए, किमे बात कोनी, नू कह जी थारी रोटी कर राखी है। तन्ने बेरा कोनी के, किसी मेरा भी। ओहो, भाभी ने तेरे सागी भाई के छोड़, इसा भाभी का गाम बसे है, वा जिसे भी है, मैं अपना आप देख लूंगी। ठीक, नू कह दिए। तू करणा के चाह रही, मन्ने बता दे ना। कुछ ना करणा चाह रही, मिल नहीं सकती के मैं? जड़ै मेरा आदमी काम करे है, उन तै बोल बतला नहीं सकती मैं, बेरा नहीं पाट सकती कड़ै काम करे है। मैं नाटता कोनी मिलण की, पर तन्ने बेरा घणे अच्छे आदमी कोनी वे। कोई दिक्कत कोना, जिसे भी है, ले आइयो तो। मानत कोनी है ना? और देख ली तेरे तक मैं सुनाई, तो अपने हिसाब से देखेगी। हाँ, मैं देख मैं बीच में नहीं पड़ूंगा फिर। हाँ, ठीक है, मैं देख। ठीक सै मैं। ये तो मैं कह दूंगी, भीतर देखो खाली कट्टा धरया, वो ले जाओ। खाली करके धरया हूँ। और माँ तै किमे रोटी पाणी खुआ दिए टाइम तै। हाँ, खुआ दूंगी। तम भी टाइम तै खा लियो। ठीक है। वो ठंडा आला भी तो नहीं आया है, न्यू कही थी 10 पेटी लाणी है। भाई, राम राम। अरे हो रही है तेरी राम राम। के चाहो तू, न्यू बता दे ना। के बात होगी भाई? बात क्या होती, कितना देर लेट सै न्यू बताइए, पूरा 2 घंटे। भाई गलती हो गया, तो मैं थोड़ा टाइम लग गया घर, आज काम थे दो तीन। अरे आज का कोनी, रोज का काम हो रहा है, जिब तै तेरा ब्याह होया है, कमाई खाण की रीत ना है के? ना भाई, इसी कोई बात कोनी, मैं तो काम करणा चाहूँ, मैं तो बस थोड़ा घर ना टाइम लग गया। हाँ, कह वैसे करदा नहीं ये काम, देख ले, ई बात है। अब बन्नो तो के आगी इसके, इसका जी है ना, उठ रहा है काम पे तै, काम ना करणा चाहता यो। ना भाभी, इसी कोई बात कोनी, मैं तो चाहूँ काम करणा। कबाड़ कितना लेकर आया है? कबाड़ था, मैंने तुलवा दिया, 15 तै 20 किलो था। ले, 15 तै 20 किलो रोज आवे है, किमे बढ़ोतरी होवेगी कि माल में नहीं होवेगी, अरे, बता दे। ब्याह तै पहले पूरा मण मण लिया करता मेरा कबाड़। भाई, मैं तो पूरा गांव में हांड्या हूँ, इब कोई कबाड़ ना दे तो धक्का सिर कुकर लिया हूँ। अच्छा, ये जबान भी लड़ावै है, फालतू नहीं बोलना है क्या इब? एक थप्पड़ ते के होवे है, इसकी देही मसाला मांग रही है। के एक गांव है धरती पे, और गांव सापड़ गए, बाहर कोनी जा सके। भाई, इब को माफ कर दो मन्ने, आगे तै मैं है ना बखत तै उठ के सारे गांव में हांड्या करूंगा और कबाड़ लिया करूंगा। एक गांव में नहीं, आसपास के जितने गांव सैं ना, सारे में फेरी मारेगा। इब यो हो रहा है कामचोर, ठीक है, जी चुराता हांडण लाग रहा है काम तै। ना। अब बन्नो तो इसके के आगी, उसके पल्लू का बंध्या रहे 24 घंटे। वा है ना, खाण ने कोनी देवे, तनखा आड़े ते जावेगी, कमा के ल्या दिया कर थोड़ा बहुत, ताकि तन्ने दे दे। आखिरी मौका देण लाग रहा हूँ, इब के जे कोई हरकत करी, लात मार दूंगा, पहले बता दूं। ना भाई, मैं गलती का मौका दूं अपना कति। अरे, थम चालो, क्यों इसकी गेला माथा मारण लाग रहे हो? भाई। रोटियां का टाइम हो रहा है। मेरी बात तो सुन लो पहले एक बार। मैं न्यू था, सामने रोटी कर राखी करना है, तो एक बार आ जियो आप। के? के कही तने? एक बार दोबारा बोलिए। भाभी, वो थारी बोड़िया ने रोटी कर राखी थारी, तो बुलावै थी तमने एक बार। एक ही बात सुनियो एक बार, जो इंसान म्हारे नौकरी करे और दो टाइम की रोटी भी म्हारे घर तै लेके जावे, और आज भी हमने रोटियां पे बुलावे है। स्याणी, कोई बात ना, घणा मजाक नहीं उड़ाया करते। इतने प्यार प्रेम तै कहो है, चल आवांगे 2 मिनट खातर एक बार। दिमाग चल रहा है के? भाभी, आ जियो, मैं हाथ जोड़ूं। अरे, आवांगे हम, चिंता ना कर तू। और मैं रोटी खाऊं, इतने दुकान संभाल। ठीक है भाई। ठीक सै, ईमानदारी तै। ना, कोई दिक्कत कोनी, आओ। हाँ, कदे टॉफी चॉकलेट काढ़ी खाण लग जावे। ना, इसी कोई बात तो तेरी बन्नो खातर लको ले किमे। ना, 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 इसी कोई बात ना भाई। आजा, चल लांगे शाम ने। कर ली ना, चल। इन तीनों कह राखी है, एक प्लग ला दो तार के, लेकिन नहीं, सुणे कोनी ना। किसे दिन कुसा चप जाएगा ना, ले। खड़ा हो जाएगा भीत के सहारे मूर्ति की ढाल। मैं भीतर टोहूं, यो आड़े गेर राख्या तने। बेरा पट्टेगा इनने। हाँ, मैं सिलेंडर भी भीतरे टेक पाणा। धरया भीतर। अरे यो भी ले। केस। फोन लाई मेरा चार्ज में। हाँ भाई। मैंने कोई है, बैठ जाओ। मैं कोई नया प्रोजेक्ट शुरू करूँ हूँ और बढ़िया सिस्टम है, तो उसमें ना थारे साइनां की जरूरत पड़ेगी मन्ने। हाँ तो भाई फिर कोई बात ना, के करे इसा काम चालू तू? बाबू, बढ़िया कंपनी है और सारा काम सही हो जाएगा। इब है ना, जो थारी या फैक्ट्री ना अपनी, या भी थारे नाम है, और जो भी किमे बूझेंगे ना उसमें, तो मन्ने छोटे छोटे कामां खातर जरूरत पड़े बार बार में, तो यो इसा साइन है, यो कर दोगे ना, तो पाछे फिर बार बार में साइन कोनी करवाने पड़ेंगे। अरे तो फिर बेटा साइन करने पड़े हैं तो मैं करण तो लाग रहा, मैं कौन सा नाटू सूं? बाबू, मैं ना चाहूँ कि मैं थमने बार बार में तंग करूँ। कदे तो थम सुत्ते पाओ, कदे रोटी खांदे पाओ, और कुया कुया तो इसी इमरजेंसी हो जा है, थम घर नै कोनी पाओ, खड़े पा साइन की जरूरत पड़ जा है। अरे तो फिर ठीक सै, मैं कर दूंगा, मैं करण लाग रहा, मेरी आंगली टूट रही सै कौन सा? तू मन्ने रात नै, आधी रात नै 12 बजे भी ठा के न्यू कहेगा ना, "बाबू, आड़े साइन कर दे," मैं दीदे मूंद के उड़े घुग्गी मार दूंगा। तन्ने क्यां की चिंता है भाई? देख ले। तो माँ। करदा क्यां तै कोनी, कितना भोंकण लाग रहा है? तो इसे क्यां के साइन चाहिए इसने, क्यां में जरूरत पड़गी? बेटा, इतने मैं जीऊँ सूं ना, इतने मन्ने जींता ए मान। तू मन्ने मरया क्यां तै मान रहा है? माँ, इतने खोद्दे तो ना गांव आला सरपंच भी कोनी करा, जब मैं उसके साइन करवाण जाऊं, जितने मेरे बाप मेरे गेल एड़े मारण लाग रहा है। कोई नहीं, कर दे, जरा साइन कराइए। अरे तो भागवान, मैं तो एक बात बता तू, मैं तो साइन कर दूंगा, मैं साइन करण नै नाटता कोन्या, लेकिन बेटा, या कौन सी बात हुई अक बाबू बार बार मैं तन्ने साइन करने पड़े हैं, न्यू करने पड़े हैं, वो करने पड़े हैं? भाई, जिम्मेदार माणस सूं, मैं जीऊँ सूं, जिम्मेदारी मेरी सै या, मैं देखूं भी गा कागजां नै, पढ़ूं भी गा, और सारे काम देख कर जब साइन करया करूँ, या बात तो तू जाणे सै। पढ़ ले बाबू सारे, कद बिना पढ़े कदे साइन करे कोनी था मन्ने। सारी चीज एक एक चीज देख के, मैं थारा ए बालक सूं, तेरा ए बेटा हूँ, बिराणा कोनी, पड़ोसिया कोनी। बता, ले इसने तो यो और उलाहणा दे दिया, अक ले ही पढ़ ले। अरे मैं न्यू ना कहता बेटा, मैं पहले पढ़ के देखूंगा, मन्ने न्यू बेरा है, मेरा बेटा कोए काम करेगा तो बढ़िया ए करेगा, किसे बढ़िया प्रोजेक्ट कै हाथ लाया होगा। माथा खाण ला रहा हूँ तो तू न्यू कहा जा है, मेरा चांद का टुकड़ा है, मेरा तो एकलौता बेटा है, फलाण है, धिकड़ है। अरे साइनां खातर तू कितना माथा चकाई कर रहा, कर क्यों नहीं दे? माँ, असल में तो मेरे बाप नै खुद की औलाद पर विश्वास कोनी, दूसरे पे तो करे किस पे गा? सही कहो है। बता बेटा, तेरे ते न्यारा मेरे धोरे सै के? अरे तू एकली ए तो औलाद सै मेरी, मेरे लखते जिगर। अरे तू तो मेरा जिगर का टुकड़ा है ना मेरा बेटा। बता, तन्ने मैं किसी चीज नै नाट सकूं के? ले। के काम करना आया है इतना बकाया? हाँ, तो ले। पहले ए नाक मार दे, काम शुरू होण तै पहले अगला। बाबू, एक साइन और सी और कर दो। अरे ले मेरे यार, ले। बता, और बोल, और कितने करने सैं? हाँ, एक दो साइन, एक उरा और एक इसके नीचे कर दो। ए ले भाई, बता, ले। उरा और कर दो। ए ले, और बता। अब बाबू, एक बात पूछूं, काम भी करा और इतना भुकागी भी करा, इब के मिल गया तन्ने? बेटा, किसी बात करे है? तू न्यू कह देगा ना, "बाबू, तेरी सांसां पे साइन कर दे।" मैं मेरी सांसां के ऊपर भी दस्तक करने में तैयार हूँ। मेरी एक एक सांस तेरी है बेटा। यो सब किमे सै, यो सै किसका? तेरा ही तो सै। हाँ बाबू, सही कहण लाग रहे हो, पर एक बात या भी है, इब इसी नौबत आवे कोनी, यो टंटा तो मन्ने मेट ए दिया। अरे भाई बस ए, घणे मसके मत मारे बेटा। तन्ने जो फाइल के ऊपर साइन करवाया, मैंने कर दिए। जो प्रोजेक्ट तू करया चाहो था, वो प्रोजेक्ट तेरा हो लिया ना पूरा? हाँ, जो चाहे था मन की तेरी होगी ना? जा, खुश रह। कर ले काम। बता, जो करया चाहो है, इसका वो काम हो जाए, मैं तो न्यू चाहूँ सूं, मेरा तो छोरा एक कैसा लायक सै। एक बात और कहूँ थी स्याणा। हाँ, बता, तन्ने क्यां साइन कराने के? मन्ने क्यां पर साइन कोनी कराने, मैं न्यू कहूँ थी, हाँ। वो छोरी कानी भी जा आ, हैं, ब्याह कै इसी भेजी थी, कदे तेरे तो याद भी कोनी आई। फेर ले हर तू वो राग अलापण लाग गई ना। मन्ने तेरे तै कितनी बार कह राखी है, उस छोरी का जिक्र मेरे आगे मत करया करे। तू इस घर में जिक्र ए मत करया कर तू उसका मेरे आगे के, तू किसी के आगे मत बोल्या कर उसके बारे में कुछ भी। क्यां तै, इस घर में जामी कोनी थी? तो जामी थी तो क्या हो गया? चली तो गई, ब्याह तो दी, परणा तो दी, इस घर तै वा जा ली ना, और तो इस घर तै उसका कोई रिश्ता, कोई ताल्लुक, कोई संबंध, कोई नाता नहीं है। रिश्ते नाते न्यू कह्या तै खत्म कोनी होया करे हैं, निभाणे पड़े हैं। मेरे आगे फालतू वकील बनने की जरूरत ना सै। मन्ने मत बताया कर तू मन्ने क्या करना चाहिए और क्या नहीं करना चाहिए। बोल बाली अपनी खाल में रह लिया कर, ना इस चमड़ी ने मांग लूंगा किसी दिन। क्यां तै? मेरे तो घणी ए याद आवे है, बस मन्ने तेरा ए डर लाग्या जावे है। तो याद आवे है तो जा, छोड़ दे इस घर ने, लिकड़ जा, वो गेट पड़या, तेरी किसने जरूरत सै? जी सकूं हूं तेरे बिना भी मैं, किस घमंड में जीवे सै तू? ब्याही हारी है, सात फेरे ले लिए तेरी गेला, तो सात जन्म जीण का ठेका ले लिया मन्ने। दिखा, एक बात तो के कह दी, इतना क्यां तै जला है तू, क्यां तै लाग गया उस पे? मैं जलता कोन्या किसे तै, जले तू सै मेरे तै। मैं क्यूकर अपने काम धाम निमटा रहा हूँ, क्यों खामखा मेरा दिमाग खराब करया करे? बार बार मैं उस छोरी का जिक्र मेरे स्यामी क्यों करया करे? तन्ने न्यू बेरा है मन्ने वा फूटी आंख्यां नहीं सुहांती। आज के बाद तन्ने उसका कोई भी जिक्र मेरे आगे कर दिया है ना, कै तो तन्ने खत्म कर दूंगा, कै मैं खत्म हो जाऊंगा, बता दिया भागवान तेरे ती। कर दे, मन्ने खत्म कर दे। और के जाणै है? अरे वा भेज दी, मन्नै खत्म कर दे, बस तू रहिए आड़ै। तन्नै सिर्फ ये बात आवै है के? अरे कोई भी बात लास्ट में आके सिरे घलण हो जा है, जब उस टाइम पे न्यू कहण लाग जा, हाँ ठीक सै, मन्नै मार दे, मन्नै मार दे। अरे तन्नै क्यों मार दूं? पहले न्यू कहती, छोरी नै घीटी में गूठा दे के मार दे, इब न्यू कह तू मन्नै मार दे। मन्नै पाप कमाण का ठेका ले राख्या है के? तो किमे निभाणा तो सीख ले। निभाण तो लाग रहा हूँ तेरी गेल्या। कै साल हो गए? 30 साल ती तेरी गेल, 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 गेल राख रहा तन्नै मैं। तू निभा रहा अक मैं निभा रही हूँ, तो मन्नै जाणै है, चाहे परमात्मा नै। अच्छा, यो भी एहसान मेरे ऊपर सै अक तू निभा रही सै। तन्नै तेरे घर तै लिया हो ना, उड़ै कीड़ां की कुंड में पड़ी थी, आड़ै आके स्वर्ग में साझा करा दिया होगा। सब क्याहें की मौज सै, आड़ै इतने बड्डे आलीशान मकान में, ई महल में रहण लाग रही। यो सिला दिया तन्नै आज? मैं न्यू कहूँ, इब बोलै तू फालतू। हाँ। सुण ग्या तन्नै? बात छोरी की थी, मन्नै ना धमकावै घणा। इब भी छोरी छोरी कहण लाग रही सै, जा चली जा अपनी छोरी धोरै, जा। ना मन्नै तेरी छोरी की जरूरत है, ना तेरी जरूरत है। जा भाग आड़े तै, बकवास करण लाग रही। परमात्मा, उसकी माँ ठा ली, वा क्यों नी मरगी, ताकि उसनै भी एकला रहणा कोनी पड़ै। अरे अपणे तै सिवा उसका है कौण है? अरे मैं कोन्या, ना वा मेरी। 70 बार समझा ली तेरे ती, मेरे आगे ये गीता के उपदेश मत दिया कर ना, लेकर लठ किसे दिन तेरी चमड़ी तार दूंगा। बेकार किते की। हाँ बेटी, जी लाग रह्या है तेरा? देख, घर नै तो कूलर पंखे तळै रह्या करदी, अर पेड़ की छाया में के सुथरी हवा लागै सै। ए माँ, घर में सुकून होणा चाहिए, सामान का के है, वो तो राम राम तै हो जागा। सही कह सै बेटी। आ जाओ भाई। राम राम चाची। हाँ, राम राम भाई। राजी सै? हाँ, जम्मा राजी सां भाई हम तो। थारी सुणाओ, तुम दिन छिपे क्यूकर? राम राम। तो यो बुला के ल्याया है, बोला म्हारे थारी जीमणवार सै आज। और रात की रोटी तो दिन छिपे बाद ए खाई जाया करै। तुमने त्यारी थ्यूरी ना कर राखी के? अच्छा, जीमण आए सो तम। कोई ना बेटा, तमने न्यू तो बेरा सै, जिसी रूखी सूखी सै, वो तम खा जियो। खा लेवां जिसी उसी, कोई दिक्कत ना है। बात रोटियां की ना है, वो तो मन्नै बहाना दिया था माँ इनकी। क्यों? यो बहाना ना दिया तो ये आवां कोन्या, बड्डे आदमी जो हैं। और मैं उड़ै जाऊँ और तो गाम तमाशा देखां, यो मैं चाहूँ ना थी। इसका मतलब हमनै तू अपणे की ढाळा फ्री समझ रही है के? काम कोनी म्हारे धोरै? और म्हारी बेइज्जती करण खातर बुलाया के तन्नै आड़ै? बेइज्जती के कर दिया? मैं कोई उल्टी नहीं बोली थारे ती, कोई लड़ाई नहीं करी, और थारी बेइज्जती ना हो, क्योंकि जो मैं कहूंगी ना, उस बात पे थारा छो उठणा जायज सै। ए बेटी, के बोलण लाग रही सै? बात तो खुल के बता ना। बोलण दो इसनै आज। एक मिनट रुको। मैं तो चाची उस दिन नै कही हूँ थी थारे तै, अक या कोनी बसावै। अरे म्हारा जुलूस क्यों काढ़्या फिर तन्नै? अरे बेटा, जुलूस के हो था, थारा अपणा ए घर सै, कोई बात ना। देखी, गरम गरम रोटी बणा के खुआऊंगी मेरे बेटे नै, माटी आळा चूल्हा पे। तम तो गैस गासां ए खाओ सो। थारी बहू के जिसे तेवर लागे मन्नै तो। कुछ तेवर कोना जी, छो करण की जरूरत ना है। देखो, आज सारा दिन बैठ के मैंने सारा हिसाब किताब देख्या है। यो देखो कॉपी, थारे साइन हो रहे हैं हर दिन के नीचे, ठीक है? हाँ, तो फिर क्या हो गया? साइन तो कराएंगे, हिसाब किताब तो कराएं रोज। हाँ, या ही तो बात है। एक बात बताओ मन्नै गामी, अरे इतणे साल तै यो माणस जो थारै कबाड़ देवै है, उसके बदले तम इसती दो रोटी पकड़ा दो, कुत्ता थोड़ी है। दूसरी चीज या बात है, इतणे साल तै थारी यो दुकान पे बैठा है, 8 तै 10 घंटा की ड्यूटी करे है, तम 100 का पकड़ा दो, 19वीं सदी थोड़ी है या। के कहण लाग रही है तू? इसके घर का खर्चा म्हारी ए तनख्वाह तै चालै है। कौन सा खर्चा? पेड़ ना लाग रहे इनके। एक बार निगाह मार, खर्चा है ना इस ढूंढ में? हाँ। एक डब्बा में पाइया चीनी, पाइया चाय पत्ती, ठीक है, 5 किलो चून, ना खर्चा को हो? क्यों, खर्चा कोनी हो? क्योंकि फ्री में हो है। मेरी बात सुणो, जब तम तू तड़ाक पे आ लिए ने, तो एक काम करां, हाँ, इस सोमवार नै मैं अर्जी ला दूँ, कोर्ट में मिलांगे, फिर उड़ै या बात बताइयो तम। तम तो पढ़े लिखे हो, बिजनेसमैन हो, दाऊ बेरा है ना, अक सरकार नै नया नियम क्या बणाया है, अगर किसे मजदूर की मजदूरी मालिक खावै है, तो पीछे तक की अगुवाई करणी पड़ै है उन्हें। और पर डे 700 रुपए तै नीचे तो कोई मजदूरी कोन्या नै। अगर 700 रुपए भी इतने साल के लगाओ हो, और इतने कबाड़ का जो हिसाब है सारा, जितने किलो का, जितने मण का, वो सारा मन्नै चाहिए। तो पहले बात यह खुलोड़ी है कि तमरी लिखित बोले है, तेरे साइन हो रहे हैं उड़ै। लिखित के बोले है? आज या 4 दिन की आई और हमनै ज्ञान देवेगी। इन तै जो खोल हो रही है वो हमने मेरा माणस लूटा है तमने। क्या मैं लूटा? बेचारा 14 साल का दुकान पे बिठाया, सब किमे करा, ना नौकरी लागण दी ना पढ़ण नै, फ्री का धंधा पिटवाया, कुत्ते की ढाल रोज दो रोटियां में। था। ठीक, फ्री में नौकर ना लगवाया हमने, कर्जा ले रखा था इसके घर क्यां नै। क्या कर्जा? क्या कर लिया कर्जे तै? वो इननै बेरा है। और ना। लिखित दिखाओ वो कर्जा। ना बेटी। रुक जा तू। हमने 1 रुपया भी ना ले रखा फालतू। लिखित कर्जा। चाची, म्हारे एहसान भूल गई तू सारे। मेरी बात सुनो। मैं कहूँ थी ना, अनपढ़ ना हूँ मैं। यो इंसान भरोसे के लायक ना है, इसने सिखा के अब सारा गांव नै बेरा भरोसे के लायक कौन ना है। ठीक, दोनुआं नै खाण की आदत पड़ रही है। वा कोठी है ना, गरीबां का खून पसीना तै बणा रखी है तमने। रुको जी, रुको। या सारी तेरी इसी तिसी हुई है, तन्नै कही थी, भोळा बाळक सै। हाँ तो? हाँ तो, जिब रखा था मन्नै, बोली 50 रुपए दे के बुला दे। खर्चा कोनी चलाया के हमने? नू क्यूकर रुपये दे देंगे ठा कै नै? कितना लिखवाया तो? खून पसीना खा गए ना जड़ तै तमी। एक बाळक का बचपन खा गए, एक लुगाई की जवानी खा गए तमी। ठीक सै? ठीक सै। उड़ै कबाड़ पड़ा है, उड़ै खुद सोवै है ये इतने साल तै। हाँ, तो इनका तर महल कितना घलवा देवां हम फिर? लिखित है, रुपये दिए थे। इसका काम तो लिखित है। और लिखित क्यों, कित है वो? कागज दियो ना इसका काट के। देवड़े हैं 100 रुपये। 100 रुपए मात्र। तन्नै कही थी तब। कोर्ट में मिलिए तू, अपने नियम मत बनाओ, सरकार है, लोकतंत्र है यो, राजतंत्र कोन्या। अक तेरा जी बड़, आड़ै साहूकारां की मर्जी ना चालै, आड़ै सरकार की मर्जी चालैगी। बेटा, ठीक सै, या बात है ना, बाहर क्यों लीक करो तमी? आड़ै सुलझा ल्यो ना। तड़के तक काटे मैं, मेरे आदमी का खून पसीने की एक एक पाई का हिसाब चाहिए मन्नै। तू इतने रुपये कित तै लावांगे? मन्नै नहीं बेरा, तमने पहले ना सोची, अक किसे गरीब नै तम रोज डुबाण लाग रहे हो, उसकी मासूमियत का, उसका बचपन का फायदा ठाण लाग रहे हो। अरे पढ़ा लिखा कोना हो तो इसनै के बेरा, के हिसाब किताब और के कानून हो है। तो ये तो 50 लाख तै ऊपर जावेंगे रुपये। मन्नै नहीं बेरा, कुछ करो। बतेरा का खा रखा तमने, इसे घणे पागल बना रखा। हाँ तो ठीक है, दे देंगे जितने रुपये बनेंगे। ठीक है। और जो म्हारा हिसाब होगा वो काट के ना, हाँ। और बाकी के रुपये दिए जाएंगे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अरे के कटेंगे, 100 रुपये कटेंगे दिन के बस। भगवान ने बहुत अच्छा करा है कि इसने हर चीज लिखित राखी है, वो दिया करे बुद्धि। ठीक सै, 2 दिन की मोहलत और दो कम से कम हर ताईं। आड़ै हाथ जोड़ के कोई फायदा कोनी। मन्नै छੱडण दे, पां ही पकड़ने पड़ेंगे, तू हाथ जोड़ने की बात करे है। बहुत बहुत धन्यवाद तेरा, तन्नै इतना साथ दिया म्हारा। मेरी बात सुनो, ये ढूंढ नू ना बणै इस महंगाई में, ठीक सै? वो तेरे खून पसीने की मेहनत की, रोए भी गे, गिड़गिड़ाओ भी गे, पैर भी पकड़ेंगे, पर ये भले ना है कि दुनिया नै खा रहे हैं। अरे इन्नै नू बेरा है, कड़ै झुकणा है, कड़ै रोणा है। एक काम करांगे, अपना हिसाब करवाओ, अपनी खुद की दुकान बनावांगे, खुद चलावांगे उसनै, दो आने अपने घर में लगावांगे, म्हारे सर के ऊपर छात होवेगी। हे बेटी, मैं तो धन्य होगी तन्नै ल्या के नै। ना मैं तो न्यूए मर जा रही इन दो रोटियां का उसमें। अर मेरा बेटा भावड़ा भोला। नू देख जा ना माँ लोगां नै, गरीब है, अनपढ़ है, बाप भाई कोन्या गेल, वह नू ही दाब्या करे, ठीक सै, पर सरकार और कानून है ना, वो सबका रुखाळा है। बेटी, चलो, तू समझदार आ गई तो बेड़ा पार हो गया। ले। इब घर बना लेंगे। ये मैं रोटी और सेक ल्याऊँ, भूख लाग रही होगी, सवेरे लिकड़ी थी। ठीक सै। बता, आज भी पाणी नहीं आया। जाड्यां में चार चार टाइम पाणी आवैगा, अर जब जरूरत हो गर्मियां में, उस टाइम पर पाणी का टोपा नहीं। टाइम पे जरूरत पे चीज ना मिले तो बता के फायदा किसका आ गया रे। हेलो, हाँ, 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 राम राम, राम राम वकील साहब। हाँ, ठीक सूं, भला चंगा कती, मेरे के होता ना, मेरे के बीमारी होती, मतलब कदे? मन्ने तो ना बेरा, ना मेरे आगे किसी ने बताई। जमा हो ली? अच्छा, ठीक सै जी। या के बणी या? सुणै के भागवान? सुणै सै के? तुम रुक्का हो जाया करै। के था? वो छोरा कड़ै है कुलदीप? हो रहा। छुट्टी सै ना आज उसकी, बोलिए उसने। कुलदीप है? हाँ, हाँ बाबू, के कहो थे? तन्ने उस दिन में मेरे पे कौन से प्रोजेक्ट के कागजात साइन करवाए थे? बाबू, मन्ने थारे तै बताई तो थी, मैं एक बढ़िया प्रोजेक्ट शुरू करूँ और उस्से के साइन करवाए थे। कौन सा प्रोजेक्ट था? कौन सा प्रोजेक्ट था वो? मन्ने तेरी खातर के कोन्या करया रे? तन्ने सिर के ऊपर बैठाए बैठाए हांड्या करता मैं। अक मेरी इकलौती औलाद सै कुलदीप, लायक सै, सब क्यांए नै संभाल रहा सै, फैक्ट्री नै, काम धंधा नै। अर तन्ने के करया? तन्ने मैं आंधा बना दिया, आंख्यां के ऊपर पट्टी बांध के इस दिन उसने प्रोजेक्ट के कागजां के नाम के ऊपर ही घर के फैक्ट्री के कागजां के ऊपर साइन लिए थे इसने मेरे। इन्हें ठीक करया जो कुछ करया। बाबू। और क्या करते हम? एक मिनट रुक जा तू, मेरी बात सुनो इब। तन्ने अपनी छोरी गेल्या के करया है? एक कबाड़ी कै ब्याह दी, हैं? जिस तरह वा ब्याह दी, न्यू तू हमने सड़क पे छोड़ दे, क्या भरोसा था तेरा? अरे वा छोरी रात दिन तेरी सेवा करया करदी, तड़के सांझी तेरे 2-2 घंटे पां दबाया करदी, फिर भी तन्ने नौकर की ढाल राखी। अरे देख, के भुंडे घर में ब्याही है। अरे बिरान माटी हो रही है, उस छोरी का जीणा दूभर हो रहा है। जब वा 20 साल की होड़ बड़ी इस घर में होगी गई है, अर तन्ने उस छोरी पे दया ना आई बाबू, मेरे पे तो तू दया करे के था फिर? अरे तो मन्ने करया किसकी खातर सै यो सारा? यो सब किम एहसान फरामोश तेरी खातर करया है, अर तेरी खातर छोड़ के जांगा सब किमे नै। बस तो फिर, म्हारे खातर करया तो हमने ले लिया, इतना दुख किस बात का? बता, किस बात का इतना दुख है? इसने कह दे छोरा, इसने कह दे, या बहू बीच में इतनी नहीं बोलेगी। म्हारे खानदान में बहू बेटियां का मर्द माणसां गेल्या इतनी ऊंची आवाज में बोलना ठीक नहीं। तो के? म्हारी परंपरा नहीं रही सै, चुप हो जा छोरी। मैं तो बोलूंगी, और थमने कोई हक नहीं है मेरे पे आंगली ठाण का, ठीक है? ए सुथरी तरियां टूक खाणे हैं ना माँ, तो खा लो। चुप हो जा। ना ते। बात टूकां की कोनी है। नहीं, ना ते। तो वो गेट पड़ा, आउट। दही बरगा रास्ता पड़ा बाबू, सुथरी ढाल रहो तो रोटी खाओ रे, और ना खाओ ना तो गोली गेट हो जा, पार हो जाओ रे। बहुत दिन तेरे अत्याचार हमने सह लिए। अरे हम अपनी औलाद गेल कोई इतना भेदभाव करया करें के? अरे एक चीज में 10 रुपया की जरूरत पड़गी, मेरे तै बूझो, मेरी परमिशन ल्यो, 10 डांट तेरी सुणो, जिब वे 10 रुपया मिला करदे। इसा बाप ने के हम धोगी पीवां, चट्टा तेरी आरती तारां मैं। हमने इस बात का दुख कोन्या, वा इतने बहुत भुंडे खानदान में ब्याह दी, हमने तो इस बात का दुख है, अपनी छोरी ना बख्शी तो हमने कित तै बख्शे था तू। तेरे धोले नुए ना आ रहे, अत्याचार कर करके धोले आ रहे हैं तेरे। अरे छोरे, अरे इस दिन की खातर मन्ने तू और जोड़ करया था के? मन्ने अपना पेट, अपनी आंत काट काट के, एक एक पैसा जोड़ जोड़ के, सब किमे इकट्ठा मैं नू कर रहा था के? हाँ, के एक दिन मैं उसने किसे और के नाम कर दूंगा। अरे वो तेरे तो नाम था। अरे तन्ने मेरी पीठ में इतना बड़ा धोखे का छुरा मार दिया, कम से कम मुंह फोड़ के कह के मांग लेता, मैं सब किम दे तो देता। किस बात पे विश्वास करूं बाबू? मन्ने तेरे पे 1% भी भरोसा कोनी। मैं तेरी औलाद जरूर हूँ, लेकिन औलाद के गेल तन्ने जो काम अर कारनामे करे हैं ना, मेरे ते सहन ते बहुत बाहर थे और मेरे दिमाग ते भी। सुण बाबू, के बेरा तेरा, के भरोसा और कुण सी ट्रस्ट की धर्मशाला के खुलवा दे, बेरा कोनी के मंदिर बनवा दे इस घर का। फिर मन्ने तो अपने दिमाग ते दोनों ने हमने बात करी कुलदीप। और जब यो काम करया है। चुप हो जा। ना। देख लिया, तू नू कह्या करदा, मेरा एक बेटा है, लाडला है, उसने तेरी गेल्या के धोखा करया। अर जो सी बेटी तेरे पे मरी जिया करदी, मेरा बाबू, मेरा पापा, वा इस घर तै रोंदी गई। अर देख ले, यो कर्मां का खेल है स्याणा। कर्मां का खेल के होता माँ, जिसी मेरे बाबू ने करी अर खुद खुद का पेट भरा, वो नू कहा करे, खुद का पेट तो सूरी भी भरा, कुड़िया ऊपर का हांडगी। इसे आई मेरे बाप ने करी, खुद का गेल करी, खुद का घर के बारे में सोची, खुद का पेट भरा। इसी मन्ने सोच ली मेरे घर के बारे में, कौन सा गलत काम कर दिया मन्ने, नू तो बताओ। ठीक सै भाई, गलत काम तन्ने ना करया, गलत काम तो मेरे तै होया सै। आदमी पिछाणन में इतनी बड़ी भूल कर गया मैं। बस। आस्तीन का सांप लिकड़या रे तू तो। मेरी बात सुनो इब, यो जो थम ड्रामे दिखा रहे हो ना मेरे ऊपर, इनका कोई असर ना होवे और ना ही आंसुआं का। एक काम करो, थम आड़े तै लिकड़ जाओ। ए बहू, हाथ लाण की जरूरत ना है, चल्या जाऊंगा मैं। लिकड़ आड़े तै। आप लिकड़ जाएंगे। हाथ लाण की जरूरत ना है। इसे मारा ही बे। हाँ, तो इसे नरक में हमने भी रहण की कोई जरूरत ना है। और थारे दो टूकां के तसाए हम कती नहीं सां, हाथ पां चाल्लै सैं म्हारे, हम दोनों जने किते भी अपना गुजर बसर कर लेंगे। लेकिन मन्ने सिर्फ अफसोस इस बात का सै, जिस ताईं मन्ने अपना खून प्या के पाला, उसने मेरे ती दगा दे दिया, और जिस ताईं मन्ने दुत्कार कर इस घर तै ता दी, उस बेटी का कोई कसूर नहीं था। म्हारे ऊपर परेशान करण की जरूरत ना है, यो पड़ा रास्ता, लिकड़ जा, कड़ै जगह दिखै उड़ै। भागवान, या मेरे करे की मन्ने सजा मिली सै। आखिर में मन्ने यो दिन देखणा ही था। Our new कहा करे, सुरग नरक आदमी के जींदे जी हो भोग्या करे। आज मेरे स्यामी यो नरक का द्वार मन्ने अपने आप खोल्या है, मेरी बेटी के ऊपर अत्याचार करके। अर जै तू चाहवे, तू आड़े रह सके सै, लेकिन मैं कोना रहूं, क्योंकि मेरी गैरत मन्ने आड़े डटण कोना दे। मैं जा सूं। ना स्याणा, सुख में तेरी गेल्यां रही तो दुख में भी तेरी गेल्यां रही। ठीक सै तो चल, इब इस घर में म्हारा कोई नहीं, किते और ठिकाणा देखां। दिखाइए। जी, वो उसने है एक बार 25 लाख के बने हैं, बाकी 25 लाख का जोड़ा होगा। नकली ना है जी, असली है। भरोसा ना है थारा। इतना एक विश्वास कर ले, रुपये लिया है तो। हाँ, तो के राजी खुशी ल्याए हैं? क्यों माँ, बोलती क्यां तै कोन्या तम? बेटी, मैं नू देखूं सूं, पहले मेरी बेटी निरख ले इन पैसां नै। ठीक सै। फिर बोलूंगी। अर देख बेटा, जो तन्नै म्हारे गैल धोखा करया सै ना, 100 रुपया की दिहाड़ी। अरे हम तो अनपढ़ थे माँ बेटा, क्यां का ज्ञान ना था। अर तन्नै हम किसे तरसा दिए। तड़के 8 बजे जांदा मेरा बेटा भूखा तिसाया, चाह की घूंट पी के काली पीली, तेरी दुकान पर बैठा रहंदा, कबाड़ दे के आंदा। तन्नै म्हारा कदे कोई हिसाब किताब नहीं करया। या गर्मी, इन टीनां के तले पड़े रहंदे, तन्नै नू दया नहीं आई, गर्मी, जाड्डा, मींह बरसदा में क्यूकर जिए सैं। जिन लोगां पे मेहनत करवा करवा के ऑर्डर दुकान बना राखी है, एक बात बता, तम तो सोओ एसियां में, हैं? इनकै देही कोन्या, इन्हें गर्मी ना लागती, इन्हें जाड़ा ना लागता, एक बारिश में ना भीजती इनकी देही। वो जो लालच में आ गए थे, न्यू सोचा, भोला भाला माणस है, कुण ज्ञान गिणती करेगा? गलती तो इनकी भी कोना, लालच तो मेरे मन में आ गया था कि यो अनपढ़ है और इनके घर में और कोई बड्डा स्याणा है कोनी, कुण करेगा हिसाब किताब? जा मारी न्यू सोची, दो टाइम की रोटी खाए जागा और म्हारा काम चाले जागा। पर मन्नै ना बेरा था कि समय इस तरीके तै बदल जाएगा। कोई बात नहीं जी, देखो, सबकी करणी सबकै गेल। हमने किसी का बुरा करया होगा तो म्हारै आगे आ जाएगी, और तमने करया है तो थारै। म्हारे कोई गिले शिकवे कोनी, म्हारे कुण से कुणबा म्ह हो तम ही। ठीक सै, लेण देण का हिसाब किताब था, आगे तै अपणी दुकान पर कोई भाई बालक और ले आइयो, ये कोनी आवां तड़के। पर म्हारा खाया सै ना, इस तरह किसी और का ना खाइयो। देखे, कितनी आत्मा दुख पावै सै, कोई सारे दिन खून पसीना बहावै। चाय पानी पियोगे के? ऐश करो। ना जी, कुछ ना पीना। सच्चे, ये बेचारा हुआ, किसी अगर पे ना। और हम अपने करे तो बहुत शर्मिंदा हैं। ठीक सै जी। हम ना कहते कि इसनै भाई उधर ना भेजो। ना, ना जी, मामा ने टेम की, कितनी टेम सै, मामा ना कुछ सोचांगे, हैं? ये 500 रुपया की दिहाड़ी में क्या करांगे हम? चलो, ठीक सै जी। ठीक सै। गलती माफ करी सै, कोई नहीं। देख्या किसा मुंह बना रहे हैं ये, अच्छे भले ना, आगे भी ये काम करेंगे। एक बार दिखावा होया करे, कोई थोड़ी बहुत रुपया भी माफ कर द्यां। बेटा, हैं, इनकै तावले ना मांगां। जिनका हराम का पचा सै ना, वो नुए करें सैं बेटी। ठीक सै, आपां तो छोड़ दिए, एक और ना बाबू। बढ़िया। बेटी। माँ। राम राम। ठीक सै। राम राम जी। राम। मैं तो ठीक सूं बाबू, पर तम उरै क्यूकर? बेटी। आज देख, सर पे भी हाथ धरा मेरे इनने। बेटी, हाथ तो मन्नै तेरे सर के ऊपर सदा धरना चाहिए था, लेकिन के करूं, मेरी किस्मत इतनी खराब थी, मेरे कर्मां में बेटी तेरा प्यार था ए कोन्या। मैं इतना निर्भाग, इतना अभागा। बात के हुई है बाबू? मेरा मन घबरावै है। होया के है? तू रोवै क्यां तै है? बेटी, मन्नै हमेशा तू ठोकरां में राखी, अर आज भी तेरे मन में मेरी खातर इतना अपनापन और इतनी भाई भाभी ठीक तो है, कुछ हो तो ना गया, रो क्यां तै हो तम ही? उनकै के हो था, वो तो कति ठीक सैं। बेटी, मन्नै तो सदा अपने कालजे में रखा था वो छोरा, और उसने मेरे तै धोखा देके मकान और फैक्ट्री सब क्यां के कागजां के ऊपर करा के मेरे तै धोखे तै साइन, उसने और उस बोड़िया ने बेटी म्हारै मारी लात our new बोले, "जाओ किते घर तै बाहर और अपना रहो, कमाओ और खाओ।" बुढ़ापे में हम घर तै खान थी। बाबू, तू रो फिर ना। रो ना। छोरे ने तो ये बात कही होंगी, तेरी बेटी भी तो है। मैं रखूंगी अपने माँ बाप ने, मैं करूंगी सेवा। Our new बता नै, बचपन तै लेकर आज तक तेरा लाड दुलार तो मन्नै कदे मिला ही कोना। और जब भगवान ने मेरे ती मौका दिया है ना, तो बाबू, यो मौका तो ना खोसे तू मेरे पे। किसी बात करण लाग रही सै बेटी, सारी जिंदगी मन्नै एक तो बेकदरी तेरी कर कर के, कर कर के मन्नै इतना पाप कमा लिया। अरे बुढ़ापे में बेटी, मैं तेरा अन्न पुन्न खा के एक और पाप अपने सिर चढ़ा लूं? ना बेटी, नू ना कर। क्यों बाबू, यो नियम किसने बनाया? अक बेटी पे सेवा करवाए, माँ बाप कै पाप चढ़ेगा। मैं संतान ना थी के थारी? मेरी माँ ने 9 महीने कोख में ना राखी, कुण दर्दां में पैदा ना करी। अर एक बात बता नै बाबू, मन्नै इब जाके मौका मिला है कि मन्नै भी अपने माँ बाप का प्यार मिले, उनका दुलार मिले। बाबू, जब मेरे खातर कुछ करना चाहो ना, इब मत ना दूर जाइयो ताम मेरे ते। मैं चाहूँ मैं थारी सेवा करूँ। ठीक है बस स्याणा, आपां कित धक्के खावांगे। अर या भी तो औलाद अपनी है। ठीक कहो सो, मेरी बेटी ठीक कह, तम भी ठीक कहो सो। बस, इब आड़े ही रहो, अर सारे कट्ठे रवांगे ना, जी लाग जाएगा। कुछ दिन में अक्कल आ जाएगी उन बालकां के भी। अरे बाबू। फिर आंगलियां तै के नाखून दूर हो सै। अरे तम नू ना सोचियो, अक आज भी म्हारा उतना ए गोडे गोडे टोटा है, इब तो म्हारे भी दिन सुधर गए। तमने बेरा के होया? ये है ना, 16-17 साल तक लाला के काम करया करते, अर इनका हिसाब मारी बैठा था। हमने इब केस करण की धमकी देके वो सारी अगुवाई करवा ली। 50 लाख का अमाउंट बण्या है। 50 लाख? हाँ। ए बेटी, देख्या, भगवान, आ मेरी बेटी ने, हम के बल्कि तू तो सदा मन्ने रोया करती है, बेटी नू नहीं कहा करते। मैं तन्ने निर्भाग सोच्या था बेटी, अर देख तन्ने इस घर में आके क्यूकर भाग खोल दिए। बेटी, मेरे ते गलती हो रही थी यार। ना बाबू, भगवान है करणिया, देखो, उनने म्हारे अच्छे दिन लाए हैं ना, सारे मिलकर रह्या करांगे। ठीक सै बेटी। मैं थारे तो ऊपर ही चाय पानी बना ल्याऊँ, हैं? तम बैठो। बना ल्या बेटी। और टेंशन लेने की जरूरत ना है, 3-4 दिन में नया घर का काम भी चालू हो जाएगा। और सही सै, सारे रवांगे इकट्ठे अपना उरे।